दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले, लइका बर फुग्गा ले ले। जम्मो खेलौना लइका खेले के, महूं ह देवत हंव एले, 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 एले। हैया। ए गाड़ी म बिठा के, टिन, टिन, टिन। ए गाड़ी म बिठा के ले जाहूं तोला वो गिरतपुरी के मेला, हो जा तैयार। आओ, गाड़ी म बिठा के ले जाहूं तोला वो गिरतपुरी के मेला, हो जा तैयार। पहिराहूं तोला वो तोरे गला म सोनहा हार, हो जा तैयार। घुमाहूं तोला वो गिरतपुरी के मेला। ए डोकरा मन सठिया गे हवय, एक से एक से गाना गावत जावत हवय। हाँ भाई, सही कहत हस यार। ए सुन ना जी। हाँ, का होगे जी, बोल ना। मोर बर गिरौदपुरी के मेला म का लेबे? अरे पगली, ते जेन कही। बिंदिया लेबे, चूरी लेबे, कंगन लेबे, करधन लेबे, का ते लेबे जाने मन। गुपचुप खाहूं रे, ए मोला हावय भारी लालस। हाँ। ए का कहूँ भौजी, 5-10 रुपया गुपचुप खा के भैया ल भुलवारत हस तैं। बने मस्त, एको दू हजार के खर्चा करवा। अबे डेमचुल, तैं मोर भाई धन एखर भाई अस बे? मैं तो तोरेच भाई हंव यार। त मोर कोती बोल न बे, एखर कोती काबर बोलथस? अबे भौजी हे ना, अपन बहिनी मन ला मोर बर सेटिंग करे कहिके ना, ओखरे कोती बोलत रहेंव। कइसे भौजी? हव जी, सही कहथस। वाह रे साले हो, तुंहर देवर भौजी वाला चोचला। धन तो बने डोकरा मन ला बने आने कार म बिठार दे हमन। नहीं तो फेर मस्ती करत नहीं बनतिस। हाँ भाई, सही कहेच यार। ए भौजी। हाँ गुड्डू, का होगे जी? अपन बहिनी मन ला कइसे नी लाने हस भौजी? मोर बहिनी मन तो आबो कहत रहिस गुड्डू, लेकिन ओखर स्कूल में ना का प्रैक्टिकल चलत रहिस त नहीं आइस तुमन ह। ए दानिस के आबे त लानबे भाई अपन बहिनी मन ला। हाँ गुड्डू, हाँ। अरे गिरौदपुरी के मेला पहुंचने वाला हन। ओ दे, गिरौदपुरी के मेला घलक पहुंच गेन हमन। चला रे, इही में रखथन गाड़ा ला, ओती बर त रेंगत जाबो। ए सुन ना जी। हाँ, का होगे जी, बोल ना। देह का जीते जी, बिक्कट जबर खंभा सन खड़े हवय, अउ ऊपर में सफेद के झंडा घलक हवय। एला तो महूं नहीं जानत हंव रे, मैं खुद पहली बार गिरौदपुरी के मेला आवत हंव। रुक, बाबू मेर पूछ के बतात हंव। ए बाबू, ए सफेद के जबर जन खंभा सन गड़े तेन का जीते गा? अउ ऊपर में झंडा घलक हवय ओ दे। अउ गिरौदपुरी के मेला सब कोई काबर आथे गा? अरे बेटा भिंदोल, गिरौदपुरी हमर गुरु बाबा घासीदास के जन्म स्थान ए। अउ जो ए खंभा सन दिखत खात हस ना, तेन खंभा नो हे बेटा, ए हरे जैत स्तंभ। अउ एला हमर छत्तीसगढ़ के मन ह कुतुब मीनार के नाम से घलक बोलथे। एक नंबर दिखत हे गगऊ। चला तुमन मोर संग, अउ तुमन ला मस्त मस्त जगह के दर्शन कराहूं। दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले, लइका बर फुग्गा ले ले। ए दीदी, अले फुग्गा ले ले वो अपन लइका बर। ए भैया, अले फुग्गा ले ले गा। दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले, लइका बर फुग्गा ले ले। जम्मो खेलौना लइका खेले के, जम्मो खेलौना लइका खेले के, महूं ह देवत हंव एले, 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 लइका बर फुग्गा ले ले। ए दाई मोर दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले, लइका बर फुग्गा ले ले। ए भैया, फुग्गा ले ले गा अपन लइका बर। अबे, अभी मोर शादी नहीं होए हे, कहाँ लइका हो जाही यार, तहूं ह कइसे बात करथस? ओ, सॉरी भैया, त अपन गर्लफ्रेंड बर फुग्गा ले ले। अबे, मार खवा देबे का बे? एती मोर होवइया डौकी पीछू में खड़े हे। त अपन होवइया डौकी बर फुग्गा ले ले। चल बे, फुग्गा को नहीं लेवन, एक कना फूट जाथे फुग्गा। ए, तो मैं एकदम सस्ता लगा दूंगा, मात्र 10 रुपया। चुप बे, 10 रुपया तो सस्ता लगथे। हाँ जी, हाँ जी, हाँ जी, फुग्गा ले ना मोर बर, हाँ। अरे फुग्गा लइका मन खेलथे, ते का करबे फुग्गा ला? महूं खेलना फुग्गा, हाँ, मोर बर ले ना फुग्गा। अरे फुग्गा झन ले रे, फुग्गा एक कना फूट जाथे। मोर बर फुग्गा ले, मतलब फुग्गा ले, मैं नहीं जानों, हाँ। अरे एकरो चोचला चालू हो गे। अरे दे भाई, एक ठा फुग्गा दे दे यार। वो दिल वाला ले, दिल वाला, वो दिल वाला मस्त है। वो दिल वाला लहा का थे यार, दिल वाला दे तू। वो दिल वाला थोड़ा महंगा पड़ी भाई, दिल वाला फुग्गा 15 रुपए लगी यार। अरे 10 में देना दे, नहीं फेर कखरो में लेबू हमन ह। अरे चल ठीक है, रख ले। अले वो संभाल के रख, नहीं फेर कोनो फोड़ फाड़ दी। मैं आवा गुपचुप वाला, देथव इमली पानी डार के। मैं आवंव गुपचुप वाला, देथंव अमली पानी डार के। जेन हर खाथे तेकर मुंह म लार टिपकथे झर झर के। मैं आवंव गुपचुप वाला, देथंव अमली पानी डार के। आ ना, खा ले, खा ले वो गुपचुप रसेदार, बेचंव वो गुपचुप रसेदार। कइसे एको झन ग्राहक नइ आथे बाबू? ओ दे तीन झन आवत तइसे लगत रे। अबे करिया, तैं इहाँ का करत हस बे? ए दे भाई बस, अपन बाबू मेर गुपचुप बेचत हंव। अरे वाह यार, बहुत बढ़िया। ए गुपचुप वाले कका, ए तोर बहू ला 10 के गुपचुप खवा तो गा। मोला अउ डेमचुल ला 10-10 के चांट दे। हव, बस 2 मिनट रुका। अले वा तुंहर 10 के गुपचुप। अले बेटा करिया, ओही कोत अमर दे। अले भौजी तोर गुपचुप। अरे हमरो चांट ला जल्दी दे ना गा। एखर गुपचुप ला देख के लार टिपक गे मोर। हाँ बस ए दे बन गे। अले करिया अमर दे ओही कोती। अले भिंदोल भैया, तुंहर चांट। भारी टाइम कर दे यार, एखर गुपचुप ला देख के लार बोहा गे मोर। अरे कइसे करबे बेटा भिंदोल, हो जाथे रे टाइम। अरे वाह कका, का जबरदस्त चाट बनाए हस गा, भारी स्वादिष्ट हे। एकर खुशबू जबरदस्त हे भाई। चला गुपचुप खा डरेंव ना, चला फेर बाबू मन अगोरत होही हमन ला। ए ददा, बिकट भीड़ हे एती बर तो। बस, एतने म डर्रा गेच। ओती बर चल, अउ बिकट भीड़ हे। लेकिन मैं कुछ तो भुलात हंव, हाँ, कुछ तो भुलात हंव। हाँ, याद आ गे। फेर मैं एतेक जबर चीज ला भुलाएंव तो भुलाएंव कइसे? तुमन इही मेर रुका जी, मैं आथंव तुरंत। अरे फेर जात कहाँ, तेला तो बता। ए गुपचुप वाला मेर थोकन आत हंव। ए गुपचुप वाले काका। हाँ, का होगे बेटी? तैं तो मोला पापड़ी देच नइ हस गा। अरे हाँ, भुला गे रेहेंव ले। अरे पापड़ी के चक्कर में कुकुर असन हफरत गे हवय। वाह रे नारी, तोर महिमा हे भारी। हाँ, अब ठीक हे। हाँ, चल, अब कति जाबो? अब कति जाबो का? अब सीधा घर जाबो अब। त संगवारी हो, आज के वीडियो ला इहें तक रखथन। त हमर वीडियो ला पसंद करिया संगवारी मन हवय पोखराज साहू राजिम से, इसक धनवा रतनपुर संधीपारा से, दिगेश्वर धीवर, संदीप सागर भिलाई से, प्रेम कुमार साहू लवली बॉय, हरिचंद पटेल, कौशल तेलासी से, अमर निर्मलकर लेलमुरा से, मनीष बंजारे कोरबा से, हीरालाल सतनामी भाई, तामेश्वरी मिश्रा खैरटकला से, लक्ष्मण रात्रे, धनंजय निषाद पेंसिल आर्ट, ललित कुमार पैकरा दलदली से, सुखदेव विश्वकर्मा कवर्धा से, राजकुमार साहू, कुमारी चेतना साहू, खिलेश साहू, जितेश्वरी बाई साहू पंडुका से, गौतम साहू मोंगरा से, देवेश संबलपुर से, खुबला बंजारे कथिया से, घासीदास पटेल कवर्धा से, रजनी कुर्रे, डॉक्टर रामेश्वर साहू बिलासपुर से, सोनू वर्मा परपोरी से, अंजू सिन्हा हसदा बेरला से, खिलेश सेन गिधवा बेमेतरा से, दिव्या साहू मेमरा से, संतोष कुमार केवट छेछर से, सहदेव साहू, बबलू ठाकुर। त संगवारी हो, बस एतके झन के नाम लेथन, काबर कि वीडियो बहुत ज्यादा लंबा हो गे हे। अउ हाँ संगवारी हो, जेखर जेखर नाम छूट गे हे, ओखर नेक्स्ट वीडियो में नाम लिए जाही। त चला फेर मिलथन एक नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।